कार्यक्रम खूप काही सुंदर माई वेरो छ आणि थोडी वेळ वेळो छ। तो ढोलकी वाळेन ताण वेरो करतानी एक दी भंजन सेवा करेर कोशिश करू छू। अनेकाची अनेक मते। वा, वा, वा। सुंदर माई असो पचरंगी कार्यक्रम वेगो बाबू। आणि चिने को रेगो दोगो काई खेलच। काय? जंगलेरी चला कोरी काई बोला, मन काई समजेनी। वा, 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 वा। जंगलेरी चला कोरी काई बोला, मन काई समजेनी। चला कोरी काई बोले, मन काई समजेनी। ए जंगले चला कोरी काई बोले, मन काई समजेनी। ए म तो बोलू हरी रे, गुण गुण वन सारी। मंदिर मंदिर फूल चढावू रे, गोरा न्यारी न्यारी। वा, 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 वा। अब कती जकारी कोरी मला काई समजेनी। ए जंगले चला कोरी काई बोले, मन काई समजेनी। ए किला बिला करती राजा सोबत रे नगावा। वा, वा। आधी खुदी राजा वो हरावा। बोला, बोला, बोला। प्रभु तीन तो खावे, मला काई समजेनी। ए जंगले चला कोरी काई बोले, मन काई समजेनी। ए मने नरा घोर लगावा, वरण चाली जावा। बाबा। केरो राजू दास मेरी खबर के जावा। बोला, बोला, बोला। प्रभु तीन तो खाने, मला काई समजेनी। ए जंगले चला कोरी काई बोले, मन काई समजेनी। आओ, आओ, आओ। अशा प्रकारची पचरंगी कार्यक्रम चालू भाऊ। हाव। मातो दुकरो। अन तावेरी गोळी दे रे। अन तावेरी गोळी। हाव। हरुण हो। दुकळा। अब पब्लिक हुशार छ। हाव। कॉम्प्युटर युग छ। हाव। दिल्लीरी वात गल्लीम कळरी छ। कळरी। सायन्सेर खेळ छ। हाव। लोक वेंडे छेनी। छेनी भाऊ। भजन्यापेक्षा बेटी जको पब्लिक हुशार छ। हाव। हनु वात रेन कररी छ। वा, वा। करतानी ना। आज आपल्याला खूप बचेर छ। हा, हा। खूप तगेर छ। हाव। ये वातेर गरज छ। वा, वा, वा। आजे आजेरी जोरा भाई भाई रे, पुन्हा जन्म मळे वाळो छे। वा, वा। आजे आजेरी जोरे भाई भाई रे, पुन्हा जन्म मळे वाळो छे। आजे आजेरी जोरा भाई भाई रे, पुन्हा जन्म मळे वाळो छे। एक याडी रे भेद धनुगा। जरा हो तो भरतरी देखा। कधी चारी वेळा रे घाई घाई रे। आचे आचेरी लो भाई भाई रे, पुन्हा जन्म मळेवाळो छे। हाव। मळत कोणती, मळेवाळो कोनी। कोनी। जुने मनक्या के दिने। हाव। भाई रो भजा। देख। या दुनियार माई जगेर माई छेनी आज मजा। हाव। पण आज तो कती बती भाई भाई दुश्मन वेरे दुश्मन। वेरे। अरे खोटो भी सजरा, खोटो भाई साहब। ये वंदेरो कोण साई साहब। बोला, बोला, बोला। चली जाई रे घाई घाई रे। खोटो पिसा छ। रुटो भाई जन वेळा वक्तेरो साई छ। हाव। तांडेर कोसार वावडी र। वावडी र। चैत्र मिनार दाडो। वा, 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 वा। पाणीरो प्रश्न। हाव। आब तो बाबो बकीटे बकीटे काई छेई जा। छेनी, छेनी। पाणी सेंदेरो छेनी। हा, हा। बटणे पर काम वेगे छ। वा, वा। पण आंगड्या जो पौरा रेते ते पाणी सेंदेन। हाव। पौरा रेते ते पाणी सेंदेन, ऊ पौरा वावडीम जर छोडे, हाव। ऊ पौरा माईज रे जाव। माईज रे जाव। सारी तांडेर लोक विचार किदे। हाव। ये वावडीम असो काई विये भा के लागो। काई विये के लागो। सब येन गोळा वेगे, वावडीर ऊपर चले गे। चले गे। आणि एक मनक्यार वतारे माई। हाव। ऊ के लागो, म उतरूचू के लागो वावडीम। हाव। पण सोल पकडेन के लागो, मारो भाई चाये के लागो। हाव। भाई जर सोल पकडो तो उतरूचू के लागो म। हा, नाही तर उतरू नी के लागो। तर उतरू नी के लागो। हाव। भाई भाई लढाई हेमेली। लढाई हेमेली। सब लोक मनाय। हाव। पाणीरो प्रश्न के लागो, चैत्र मिनार दाडो छ। हाव। पकड भा के लागो सोलेन। हाव। सोलेन पकडी दो भाई। वा। आणि उतरो माटी माई। उतरो। पण माई वावडीर माई काई रे गोविंद महाराज। हा। माई र माकड। देख। वचकरो जो यार कुठे बेसगो। बेसगो। सारी लोक देख लिदे। हा। अरे बाप रे। कवडा। नानक्यासो भूत छ काई के लागो ई। कवडा बडो भूत छ के लागो। केर केर नंबर लागा छ काई नी को। हा। आसे लोक छूटे। हा। सोल छोड दिने। हा। सब लोक भडके तांडेर माई। हा। पण जेन भाई कच। वा, वा, वा। भाई सोल छोडो कोनी भाऊ। कोनी छोड। मार भाई मर जाय। हा। मार भाई पुरा दिखाव कोनी करन। वा, वा, वा। सोलेन छोडो कोनी बाबू। कोनी छोडो। ध्याने माई लीजो भिया बाई। वा, वा। असो जन्म मळेवाळो छे। वा रे, वा रे, वा। राजू गाव भजनेरे माई रे। पुन्हा जन्म मळेवाळो छे। भाई भाई रे, पुन्हा जन्म मळेवाळो छे। अशा प्रकारती भाईरो भजा, ये दुनियार माई जगेर माई छेनी आस मजा। अरे वा वा। बाबो, हा। ये तांडेन कु रेर छ, हा, हा। भाई भाई कु रेर छ, वा वा। याडी बापेन कु समाळेर छ, हा, हा। हाई, हाई वात जर कळगी। हा। बाबो, वा। आणि एखादी मनक्या जर पूछे देव कतरा छ के लागो। कतरा छ। देव 33 कोटी केरे। हा। 33 कोटी न काई केरी उकडगी चोटी, काई केरी उकडगी। चोटी। भाई भाई कु रेर छ, याडी बापेन कु समाळेर छ, हाई वात कळेनी। हा। वो मनक्यान देव कळेनी, वो मनक्यान देव कळेनी। हमारा अभय महाराज हमार कविता बोलो बाबो याडी बदलेर माई। हा। याडीर वर्णन वेनी, वर्णन। वेनी। याडी बिन दुनिया माई सगो छेई कोनी। वारे, वारे, वारे। याडी बिन दुनिया माई सगो छेई कोनी। याडी बिन दुनिया माई सगो छेई कोनी। जन्मो जन्म मिलाई उदरेना। बाबा। माई भार कीदी रक्षण। वारे, वारे, वा। याडी कान शरीर धोई सको छेई कोई। वा भाई, वा भाई। माई सको छेई कोई। याडी बिना दुनिया माई सको छेई कोई। हा। पण संत के लागो। हाय। आत सोसिले, वा, वा। बाहेर पोसिले, हा, हा। आणि रक्षण केले बाळाचे, रक्षण केले बाळाचे। वर काही रे काढो जतन। बाबा। मनक्या जन्म मळो रतन। बोला, बोला, बोला। रे, रे, रोया दई धरा लोई सगो छेई कोई। हा भाई, हा भाई। ओर कार्य काढो जतन। हा। भिक्या जन्म मळो छ र तन। वा, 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 वा। शरीरेरो आताई छ र लोई, सको छाई कोई। फुलामध्ये फुल जाईचे। हा। या जगामध्ये प्रेम जर असेल तर एक आईचे। वा, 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 वा। स्वामी तिन्ही जगाचा। हा, हा। आई बिना भिकारी, आई बिना भिकारी। आवी जेवयारी कीदी सार। वन दूजो करो रे मत कोई सको। रघुदास बोला भजन। हम सांभळेवाळ ज्ञानी सजन। बोला, बोला, बोला। दूजो करो रे मत कोई सको। याडी बिना दुनिया माई सको छाई कोई। हाव। कारण संत के लागो मातृभव, हा, हा। पितृभव, वा, वा। अतिथि भव, हा। इनुती मोटो छेनी के लागो जगेर माई देव, जगेर माई देव। केरी चालेनी मनेरी वात, हाव। से करे बाबा भोलेनाथ। वा, वा, वा। आले देवाचीच्या मना, हा। तेथे कोणाचे चालेना, कोणाचे चालेना। ई बेटी जको पब्लिक, हा। ई हरो भरो बगीचा, वा, वा। वो भगवानेर हातेरो, भगवानेर हातेरो। आई माळी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। काई हारी लगायो तारा बाग बगीचा फुलेरो। बोला, बोला, बोला। काम करो। बोला, बोला। काई हारी लगायो। 21 स्वर्गे माये गवावानी। पुरा बाबे पागर वो नाथाने। बोला, बोला। काई हारी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। काई हारी लगायो रे बाग बगीचा फुलेरो। आओ, आओ, आओ। निर्गुण माळ्यानी हो माळ्यानी एक बाग लाविले जान। हा। आऊट हाताचा वावर, वा। वरी धरिला नागर। हा, हा। काम क्रोध मद मत्सर, बैल जुपिले चार। हा, हा। 21वी स्वर्गावरती एक वीर, त्याला उरपाटे पाझर। 17वी सुंदर, वापे आहे के लागो 72। वा। वो भगवानेरो खेळ, भगवानेरो खेळ। कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, खानदेश, बंबई, दिल्ली, कलकत्ता, कत्तानी जाओ। हा। पण मनक्यार चेहरा सरीको सारको चेहरा देखेन मळो कोनी, देखेन मळो कोनी। मारी काकी दादी जको दवाई दाडक करंजा बणावच। हाव। किती बणावच? सास्याती। सास्याती बणावच। हाव। वो भगवान कन सास्या कतरी की वे भाऊ। कतरी की वे। कंप्युटर माई मोटरसायकल तयार होच। हाव। वो गाडी वलकळी आहे सर, वांगेती नंबर रच। रच, रच। MH 22, हा। MH 52। देख, देख। कसेन गाडी वलकळी आहे सर। वलकळी आहे सर। पण मनक्या वलकळी आहे सर, कुणसो नंबर लगायचं? हाव। जला मार दादी केला। काय, काय? रंगे रंगेरी कोथळी, वना वनारो रे भाई। वा, वा, वा। रंगे पाच तत्वेरी कोथळी बणायच। पाच तत्व, आप, तेज, वायू, आकाश आणि पृथ्वी। वा, वा, वा। ए पाच तत्वेर कोई कोथळी बणी, कोथळी। बणे। आणि वो कोथळीमा देव बेटो छ, मनावनारो रे बाप। वारे, वारे, वारे। वो कोथळीमा देव बेटो छ, मनावनारो रे बाप। आओ, आओ, आओ। वो कोथळीमा देव बेटो छ आणि वनावनारो मूर्ती बणाय भगवान बाबा। वो कोथळी म्हणजे एक राम के लागो दशरथ का बेटा, एक राम के लागो घट घट में माई बैठा, वाह, वाह। एक राम के लागो जग पसारा, एक राम है के लागो सबसे न्यारा, सबसे न्यारा। असे प्रकारेती मार कार्यक्रमेन म रजा दूचू। कारण का तो ढोलकी वादकेन लोड पडरो करतानी ती भजन सेवा मळी। करतानी मार कार्यक्रमेन म रजा लूचू। बोलेरो जर विचार हो तो बोल सकू, तो काई छेनी। जरा हमारा अभय महाराज केरो तो। काई? मिठो दाग बोलणू करन। बाईन भिया मिठो दाग रेणू, साखरेर नाही रेणू। दोय भी आछे। एक भजन बोलूचू। भजन के लागो। काई? एक विचारे धीरजो भिया न बाई, चिर देन जरी गरज छे। एक विचारे धीरजो भिया न बाई, चिर देन जरी गरज छे। एक विचारे धीरजो भिया न बाई, चिर देन जरी गरज छे। बाई भिया घरे माई रेणू मत रेजी। लक्ष्मी घरे मनान दवोजी। बोल, बोल, बोल। तारो नाम रथ समकत घेरे माय, तेरा एक विचारे धीरजो भिया न बाई, तीर देन जारी गरज छे। बाई भिया घरे माई रेणू मत रेती। लक्ष्मी घरे म नांदच होती। वा, वा। तारो नाम रच सामका जगेर माई, तीर देन जारी गरज छे। बाईन भिया मीठे दाग रेणू। तोन मार वात केदू काई? केदनी। हा, मीठो दाग बोलणू करन केरो तू नी? हा, हमार बापड़ी बाबो, कोण केदू काई? आपण महाराज केरो छू। केद, केद। मार ससुर जामेलो। विचार एक मिना हे मेले। हे मेले। कने हमार बापड़ी मीठो बोलेनी। हा, हा। पण एक दाड़ मीठो मीठो बोल री। बोल री। सांभळो क। सांभळो क। पिंट्यार बाप। पिंट्यार बाप। म केला काय मीठो दाग बोल री मको। हाव नी। चलो को म कना शिक। हाव। काय केरी छी मको? वा। काय छेनी केला को मार आपचे जगो जांदी चरमना वेगे छनी। वेगे छनी। म केला को पटियार मालम छनी। हाव। तारो काय केवो छ? काय छेनी केला को मारे नी वादरन केरू चुको लागो आपणे घरन। हाव। म केलागो, ठीक छ मको। हाव। तोर याडी मार याडी दोन घर सांभाळू करी। वा। बोलती बैठी है। हाव। लिया मार सासू। लिया। दी चार मना वेगे, गोविंद महाराज। हाव। पण दी चार मना काई वेगो? माईन माईन डुसिंग डुसिंग चालू वेगो। चालू वेगो। ओर याडीन वो एकडी वेगी, मार याडीन टाळ मेली। आणि मनसेनी मालम। हाव। म जा मेलो कोपरलेन गामेन। वा। एक खुटाने देख लीदी, दी चार एक बाटी खा लीदी, दी चार एक गोडी वळलेन माईर घरेम जान सोगी। सोगी। कसेन? मार याडीन मारे सारू। वो ठेरा मेली, आणि मनसेनी मालम। हा। म आयो जको मार बारक्या छोरान पूछो म। पूछो। बेटा, तार याडी कत गी? हा। आबज बा केलागो, दी चार एक बाटी खादीच, माईर घरेम जान सोगीच। म गो जको वटारो। वटारो। का सोगी मको? उठी मको। हा। मन कु केरी? हा। म केलागो तार घरेम रेजवाळ छेई। देख। म केलागो तार बापड़ी छेजनी। देख। म केलागो मर जावाळ छू। वा। म केलागो अरे बाप रे। हा। तू मर जा पर कु वे रे। हावनी। अबेर जीयार केनी काई रे? सुनो सुनो लागछ मन। हा। म केलागो, तू मर जा, म काई करू मको। हा। पण मनक्या वातेती काम कळलो। वातेती। म मातो चलायो। चलायो। मको मार याडीन मारे अंतर रीच मको। हा। म मातो चलायो, मार याडीन शिकायो। शिकायो। या, हा, आज मको तम जागा बदली करन सो जाओ। हा। मार याडी हुशारी कीदी। काई बाई, रात मार सपनेम भूतड़ी आई, सारी रात को नींद आई केलागो। तू सो केलागो मार जागे पर, म सोचू केलागो तार जागे। दोई डोकरी जागा बदली करन सोगी। सो। अन हम ठेराज मेले। म केलागो बाईन, तू मत मर मको। मार याडीन मार का मको आपण। बाई खुश मेली। हा। दोई जणा बाबा हम रातेर 12 वाजे विचार कीदे। हा। दोई जणा उपडी आणि वो मुड़ा भाटा वटाय। वटाय। एक एक ठोका दिवसा सुरो mobile switch off. तांडेवाळ कोई न देखणू करन के बैलगाडी बना के। हा। नंदी हेवती जारी पूर जारो। वा, वा, वा। डोकरी लेगे। हा। बैलगाडी। वा। लेगे दी नाही बाळा। डोकरी चलेगी हेन। हा। अभी गप न रेणू काई। हम तांडे साम होटो चले आओ जना बाई हात हला हला बोल री। हा। काई बात है की बाई? हा, हा। मार सासू चलेगी केलागो। चलेगी। पूरो संसार मार हाते मा आवगो। हा। आसो घर चलाऊं केलागो म। हा। झोके झोके ती बोल री। बोल री। पण या पट्यान मालम रा केर याडी हेनगी जको। हा। येन काई मालम केर याडी हेनगी जको। हा। हमार घोळे घोळे म गोविंद महाराज परभाती पाट 4 वाज रे। 4 वाज। 4 वाजेन बाई घटी धराई। धराई। अन घटीर ऊपर गणा झपकाई। काई? जळण जळत जोरात, सासूबाई गेल्या पुरात। जळण जळत जोरात, सासूबाई गेल्या पुरात। जळण जळत जोरात, सासूबाई गेल्या पुरात। जळण जळत जोरात, अन सासूबाई गेल्या पुरात। मग कन धुवो हेरो। अरे, मको मार याडीन केरीच रे। हा। 3 मिनिटे भजन तयार कीधो रामराव महाराज। हा। सासूची निघाली वरात, पट्याची माय घरात। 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 सासूची निघाली वरात अन पट्याची माय घरात। हा। मग हानू के जको बाई घटी फेरती फेरती घटी हुक कर दिनी। थांबी। याडी, याडी केलागो, तांडरो हानू काय केरोच केलागो। आडप तिडप। पट्याची माय घरात केरोच केलागो। हाव। न जा चकली तो वेगी एक लागो। ओ ओर याडी सुती वत जान मालडाई। अन वत मार याडीन सवार मेलो मग। वा, वा। याडाई जको बर काई। या। आव। आगे ती मार याडी बोली। आव। अन पच कळो, पच कळो जना पच किती धावलो। हा, हा। अंधारे दिटे कोनी, मार याडी चलेगी काई को। जना मको, केर याडी मार सारू किती मको। हा। अन आबा केर याडी गी। वा, वा। कनाई मनक्या दुसरे सारू खड्डा न खोदणू। हा, न खोदणू। खड्डा जर खोदे, हा, वो खड्डार माई स्वतः जाणू लागच। वा, वा, वा। वो सारू ताके तुले तेरे गरज। हा, हा। अन राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। वा, वा। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। अरे बाई बजाओ राम कृष्ण हरी। अरे। अरे बाई बजाओ राम कृष्ण हरी रे। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। आओ, आओ, आओ। सांगितले काम करावे सेवके, हाव। सोमी धर्म सोमी जाणे। वा, वा। हुई हुई सेवा याडी चरणी अर्पण करू छो। आणि मारे कार्यक्रम या ठिकाणी बरिया रजा लूचू। जगद्गुरु सेवालाल।